मोर मम्मा हो। देखो, हमन बीच रास्ता में हन, मेन रोड में, अउ कहाँ जात हन, तो आप मन ब्लॉग में बने रहू। चलो फिर चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीस जी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। तो आषाढ़ के पहली पानी इतना गिरत हे, झक्कर कर दे हे संगवारी हो। मैं ऑफिस जाहूँ अभी, अभी थोड़ा थोड़ा धूप निकले टाइप में होए हे, लेकिन पानी के बूंद ला देखो, ढरकत न का कथे, थरकत नहीं है कथे, का थरत नहीं है, मतलब रुकत नहीं है। ये दे गिरत ही है। अब मैं छत में आ हूँ, कुछ रील्स शूट करहूँ ऐसे करके, मतलब शॉर्ट वीडियो बनाए हूँ। अब मोर बताहू, ये दे एकदम फड़फड़ फड़फड़ करत हे, जब ठंडा गर्मी में नहीं करिस हे, वो आज एकदम ज़्यादा फड़फड़ात हे। तो ये थोड़ा रील्स वगैरह बना चुके हो, पानी ह रुकत के नाम नहीं लेत हे। अब गिरना चाहिए भाई, अभी तो धान वान बुआई टाइम है, थोड़ा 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 गिरत हेवे। अब मस्त हल्ले लगिस हे, तो बहुत ज़्यादा गर्मी रहा, लेकिन उमस वाला है गर्मी, है ना, अभी ठंडा नहीं होए है जमीन हा। तो ये देखो, कंटिन्यू रात भर गिरिस हे, कल 4:30, 4 बजे से स्टार्ट होए है ना पानी हा, कंटिन्यू कंटिन्यू गिरे है। कल तो मैं ऑफिस से भींग के आए हूँ, पिछले ब्लॉग में आप मन देखे हो, ओकर बाद वीडियो शूट ही नहीं कर पाए हूँ। तो आज सुबह में है, देखो ये दे, तो गिरतेच हे कंटिन्यू, थोड़ा सा भी नहीं रुके है पानी हा। पता नहीं अब गिरही, आज दिन भर गिरही कैसे। आज वैसे मोहला के मार्केट हरे संगवारी हो, ऐसने गिरही ते बाजार के पूरा भगदड़ मच जही। ऐसने में बाजार जाए के मन नहीं करे। और हमार घर कुछ सब्जी नहीं है, टमाटर एक ठो बचे रहिस हे, ते बना हो अभी कुछ। तो आजकल डबल डबल ही बनाए खोजत हे, तो मैं ह कल ना होही ऐसे करके नहीं ला पाए टमाटर, नहीं तो लाए रहते हूँ। हाँ, शुक्रवार करके और याद नहीं आइस संगवारी हो मोला। तो चलो, होगे, बन गे, भिंडी बना हो मैं, ओकर बर होगे। तो मोर नाश्ता पानी होगे हे, मैं ऑफिस जाए के तैयार हो गई हूँ। अभी 9 बजत हवे और थोड़ा वीडियो भी एडिट कर लूँ 9-10 के बीच में, फिर जाहूँ मैं ऑफिस। और सोचत हूँ कहीं जाने वाला हूँ आज, आज शाम के शायद जवही देखथों, तो कल सुबह ही जाबो, नहीं पता नहीं बेबी के पापा मन जाही कि नहीं ते मोर मायके। तो अगले ब्लॉग में आप मन ला मोर मायके के वीडियो देखे ल मिलही संगवारी हो। और का का होने होही, काबर जाथन हमन मायके और का होने वाला है, आप मन ला देखे ल मिलही। तो जो संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे हो मोर चैनल ला, जरूर सब्सक्राइब कर देहू, आगे अच्छा अच्छा ब्लॉग देखे ल मिलही आप मन ला। पानी रुकत हे, धूप निकलत हे संगवारी, निकल जाए बस। रात भर रात में गिरे करे पानी ह, और दिन में सब आदमी मन ला भी काम करन दे। अगर दिन भर पानी गिरही ना तो काम नहीं हो पाए, किसान मन भी कैसे बोही पानी पानी में। तो रात भर गिरे पानी और दिन में मत गिरे, तो दिन में सबके काम निपट जाही, है ना, कोई ला नुकसान मत होए। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो संगवारी हो, मैं जाहूँ नीचे। अब देखथन का करथे, बेबी पूछत रहिसे, त जाओ तुमन ह ऐसे कहत रहिसे, वैसे बोलथे तहन बाद में जाथे। मोर मायके में कुछ होने वाला है, तो जाबो कहाथन, निमंत्रण भी आए हे, नहीं आतिस तब ले जाते। मोला अच्छा लगथे, वहाँ मोर बचपन बीते हे संगवारी हो, कुछ भी होथे वहाँ जाथो ना, मोला बहुत ज़्यादा खुशी मिलथे। हर कोई ला, हर कोई लड़की लड़का के अपन गाँव अच्छा लगथे। लड़की मन के दो गांव बन जाथे, है ना, मायके ससुराल दोनों, दोनों गांव में खुशी मिलथे, ओमन ला मिलथे भाई, अपन ससुराल में भी मिलथे लड़का मन ला। हमन अधिकतर जाथन कुछ कार्यक्रम में, और हमर गांव में उतना होथे पता नहीं चले, और उतना नहीं भी होए, यहाँ होथे, और यहाँ चल देथन। तो जाबोन कहाथन, पानी रुक गे संगवारी हो, देखो ये दे मस्त क्लियर रुक गे अब तो। लेकिन मौसम बहुत प्यारा हो गए है, पानी गिरे हे त। ये मन आए नहीं, स्कूल खुली तभी। तो चलो चलथन नीचे। तो संगवारी हो, मैं हूँ ऑफिस में, देख सकथो, ए कुछ पार्सल आए हे। हमर यहाँ सर जी मंगाए हे मोर बर पार्सल, तो का हे, आप मन वीडियो देखे ल मिलही आप मन ला। तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। एला घर जाके ओपन करहूँ मैं ह। देख सकथो, बड़े से पार्सल आए हे मोर बर। संगवारी हो, शाम के टाइम अब बजत हे 5:45 और मैं आ चुकी हूँ ऑफिस से। और ऑफिस में आप मन ल दिखा रही हूँ कि का मंगाए हे पार्सल करके। तो आप मन अगर ओपनिंग कर डले हे, देख डले हे, तब इसमें आप मन ल दिखात हूँ, मोर बर मंगाए हेवे। अउ अपन मंगाथे मोर बर, अउ मोर करा भेज देथे, पैसा ल में आथे तो। लेकिन बस तो आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, का हरे त आप मन तो का हो सकथे, कमेंट में जरूर बताहू। गाँव जाने बोल रहे हैं किसको? वो अपन है। तो संगवारी हो, देख सकथो, तो ये हरे संगवारी हो वेट मशीन। मैं ह मोर बर मंगा दे कहे हूँ, तो मंगाइस हवे ये हरे वेट मशीन। इलेक्ट्रॉनिक वाला। तो देखिए, मैं वेट लॉस करत हूँ। मतलब इसमें डिजाइन भी अलग से है। हेलो मम्मी। संगवारी हो, देखो हमन बीच रास्ता में हन, मेन रोड में, अउ कहाँ जात हन, तो आप मन ब्लॉग में बने रहू। चलो फिर चलथन। देख सकथो, पहुँच गेन, तैयार वैयार नहीं होए हन, अइसने आ गेन। तो दिखात हूँ मैं, सब लइका पिचका मन हे। सकथो पानी में यहाँ पूरा चुहई के मारे दादा। कोन ए हा? ए, परी ए। मत रोवा ना रे, अब्बड़ रोवाथे। परी, कसा ग्रंथस? गिलास ओ दे रखा है, पीढ़ा करा। अंधेला हे। मोर मोबाइल चार्जिंग कर। अरे देवा, ए लाखड़ी बांधत हस न रे। बांधो। तो वीडियो ला एंड करथों मैं, हाँ। कैसे दिखत हो, पकड़ के खोल लेथों।